सूचना अउ प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव ह कहिन कि भारत मीडिया अउ मनोरंजन क्षेत्र म वैश्विक नेतृत्व कर सकत हे। ओमन ह कहिन कि कतकोन वैश्विक कंपनी मन म ए संबंध म भारत के संग काम करे के इच्छा जताए हे। गूगल, मेटा अउ माइक्रोसॉफ्ट के संग सात वैश्विक फर्म ह आज मुंबई म वेब्स शिखर सम्मेलन के दौरान भारतीय रचनात्मक प्रौद्योगिकी संस्थान, आईआईसीटी के संग एक समझौता ज्ञापन म हस्ताक्षर करिन। आईआईसीटी के स्थापना 400 करोड़ रुपया के फंडिंग के संग मुंबई म करे जाही। ए बेरा म श्री वैष्णव ह कहिन कि अवइया दिन म आईआईसीटी, आईआईटी अउ आईआईएम जइसे मान्यता पाही। उहें, वेब्स म कम्युनिटी रेडियो सम्मेलन के उद्घाटन सत्र ला संबोधित करत हुए सूचना अउ प्रसारण राज्य मंत्री डॉक्टर एल मुरुगन ह देश भर म होवत कम्युनिटी रेडियो के काम के तारीफ करिन। ओमन कहिन कि सब्बो कम्युनिटी रेडियो कोनो न कोनो उद्देश्य बर काम करत हे अउ हमर परंपरा बढ़ावत हे।